प्यारे देशवासियों, नमस्कार। अक्सर मन की बात में आपके प्रश्नों की, हाँ, रहती है। इस कार्यक्रम में हम सभी की कोशिश रहती है, हाँ, कि एक दूसरे के प्रेरणादायी प्रयासों की चर्चा करें। हाँ। जन आंदोलन से परिवर्तन की गाथा पूरे देश को बताएं। सही है। इसी कड़ी में मैं आज आपसे, हाँ, देश के एक ऐसे जन आंदोलन की चर्चा करना चाहता हूँ, हाँ, जिसका देश के हर नागरिक के जीवन में बहुत महत्व है। सही है। लेकिन ओ फलोण जी, ओ कोई करो अठे थे? मोदी जी रे मन री बात हुणूं। कदी मारे मन री बात हणी थे? थू के जको मन री बात कोनी, मन री भड़ास है, भड़ास। वाह, वाह, घणो। कोई के मोदी जी हमें? मोदी जी के जिंदगी में कीं कर देणो, बाकी लुगाई रो कहणो कदी नी करणो, ने जे लुगाई रो कहणो करियो है, तो दिवालिया वे जावोला ने रोड माथे आवोला। वाह, हमें चुप रह जीजो थे। आगे मारो आधो माथो दुखे रियो, डॉक्टर ने बताओ तो। तो इणमें डॉक्टर ने कोई बतावणो है, थारो माथो ही आधो है तो आधो इज दूखी के। अणमें डॉक्टर ने कठे बतावा रो काम है? वो हरोड़ियो मादलियो पड़ियो, जा आधो ले ले। वाह, हमें घणो, चुपचाप चाय बणान लाओ मारे वास्ते। हटा सावन की घटा न आज आ गिरे मिटा, घणो ही कर दियो घर रो काम, हमें बस तलाक दे और मैटर पटा। ओ फलाण जी, हिंग जाओ। अरे ओ हिंग जाओ? मैं जाऊं रियो हूँ वकील साहब रे घरे, घणो ही कर दियो घर रो काम, हमें घर रो काम नी वे। आज थारो पापो काट दूं, हमें तलाक वेला तलाक। अरे हुणो कोई। हटा सावन की घटा। लुगावड़ी हड़का में घणो ले लियो, आपां तो ठेठू ही ठरका में रियोड़ा आदमी हो यार। बाकी वकील साहब कियो तो धमकी ठोक ने मारे कने आई जीजो। आज इण लुगावड़ी रो पापो काट दो, आज तलाक करनो ही पड़े। वकील साहब, ओ वकील साहब। अरे सुनो, कहाँ जा रहे हो? कोर्ट जा रहा हूँ। क्यों? आज कोई इंपॉर्टेंट केस का आर्ग्यूमेंट है, इसलिए। केस वेस बाद में देखना, आप पहले बर्तन धो लो पहले। लेके आ रही हूँ मैं। ये धो लो पहले। जाओ, पहले बर्तन धो। हाँ काकू जी, क्या कह रहे थे? मैं तो कुछ नहीं कह रहा था, मैं तो थोड़ा खेलो देख नी हमज लियो। भळे थे मने कहो कि आप खाली मेरे पास आ जाओ, ये कर लेंगे, वो कर लेंगे। थे तो खुद ही सती लुगाई ने खुद रोंडियापो काढो। मिनकों रे घर भंगाओ, हाँ भी। अरे काकू जी, हुआ क्या है? अरे कीं नी, मैं तो हमज गयो रे भाई। मारू हलो थू दुखी है, भळे थू कहे कि थोरे यूं कर दूं, यूं कर दूं, थारे चक्कर में लुगावड़ी ने धमकी ठोकी, हमें मने सेटलमेंट में से उतरनो पड़ी। भळे कीं नी कहीजे मती, यूं ऊंधी बात करजे मती। कोई वियो, वकील ने लेवण गया था न थे तो? गियो तो हो, बाकी वकील तो बापड़ो धके ही बर्तन धोवे खुद ही। तो हमें थोरा कोई विचार है? सा बणाओ हमें और कोई। तो फटाफट बणा दो, माथो दुखे मारो आगी। अदरक नाखूं? बिल्कुल। काली मिर्चा? काली मिर्चा नी नाखणी। थे फाकी ले लीजो काली मिर्चा री। आहा हा हा। एक बात कहूँ? चाय री होटल खोल दो कोनी? हमें तो हराद हाले, नौरता में खोलो। है। खोलनी पड़ी, हमें करो। माथो घणो दुखे हो। वो अरोड़ियो मादलियो लियो कोनी कोई आधो? ले लियो तो ही दुखे रियो है। थे दबा दो के? चा पीन दबाऊं। पी ली? वा दबा दो हमें। पण वो आधो दुखे, आधो कीकर दबावणो? आधो इज दबाओ थे आप। लेफ्ट के राइट? हैं? ओ डावो हाथ। अटू? हाँ। गळो दुखे कोई, गळो? हाँ, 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 गळो नी दुखे। माथो खाली, माथो। दुखतो वे तो वो ही दबा दो आप। है ओ फलाण जी। थे माऊ इता धापगा है के थे तलाक लेवण गया। तू तो खुद ही मजाक, कोई मजाक करो वने इतो सीरियस ले ले तू। मजाक कीकर हो, हमार थे कोई एक डायलॉग देन गया नी, हटा ने कोई टा कोई, कोई थो वो? वो तो हमें वन टाइम जोश जोश हूँ निकल गया, हमें पाछो वो डायलॉग नी आवे। अच्छा, यूं? वाह, हमें घणो दबा दियो। हमें यूं बताओ, आगे रो कोई प्लान है? रोटी वोटी बणावा रो विचार है के? रोटी बस हम बणाओ, थारे माथो दुखे। हाँ। रोटी बणाओ। तो बणा दो फटाफट। बणाओ बस, हाल तो हिंजी ही को बाजी नी ना, रोटी बस बणाओ। हाँ। ठीक, बणा दीजो, हाँ। अपन तो दाल ढोकली बणा दूं बढ़िया। बढ़िया। राम राम सा। वीडियो थाने कीकर लागो, कमेंट करने जरूर बताईजो। और 2 मिनट टाइम मिले तो शेयर कर दीजो, बाकी लाइक तो पक्को कर दीजो। ने सब्सक्राइब नी करियो तो थाने मारी होगन है। कर दीजो बापुड़ा नी, मारो घर भाग जाला। चैनल ने सब्सक्राइब कर दीजो। हालो। लाइक ठोक दीजो एक बढ़िया। हालो। ला, ला।